इदं पूर्वाहारम् ॐ अपरायं स्वाहा इदं पश्चिमाहारम् ॐ शमनायं स्वाहा इदं उत्तराहारम् ॐ यनायं स्वाहा इदं दक्षिणाहारम् ॐ उदनायं स्वाहा इदं अर्धहारम् ॐ मोहस्यं स्वाहा इदं मोहम् ॐ भोवहं स्वाहा इदं भोवहम् ॐ स्यास्यं स्वाहा इदं स्याहम् ॐ भूर्भुवस्यं स्वाहा इदं भूर्भुवस्यम् ॐ गणान्तं स्वाहा ॐ प्रियाणन्तं स्वाहा इदं प्रियापतिम् ॐ निधिनन्तं स्वाहा इदं निधिपतिम् वसमामहं गणपतिरमहं स्वाहा